नाज़िन बुलड़ी शाह करीम के टंड मोहम्मद खान सां ॻंढींदड़ मुख्य रोड तबाह थी वियो आहे, जेकरे ट्रैफिक जो गुज़रण इंतहाई ख़तरनाक ऐं हादसनि में माण्हुनि जो मरण मामूल बणियल आहे। पर ज़िले इंतज़ामिया ऐं चूंडियल नुमाइंदा हिन अहम मसइले खां लातालुक़ बणियल आहिनि। उन हवाले सां वधीक तफ़सील करीम कलोड़े जी हिन रिपोर्ट में। बुलड़ी शाह करीम शहर के टंडो मोहम्मद खान ज़िले हेडक्वार्टर सां ॻंढींदड़ मुख्य रोड तबाह थी वियो आहे। 50 किलोमीटर डेग वारे हिन रोड तां न रुगो मुसाफ़िर गाॾियूं पर सामान सां भरियल हेवी ट्रैफिक पिणु गुज़रे थी। पर लाॻापियल इख़्तियारनि जे अदम दिलचस्पी सबबि वरियनि खां वठी हिन रोड जी मरमत ऐं तइमीर न थी सघी आहे। उन करे ही मसरूफ़ रोड भञडाह जो शिकार थी उखड़ी वियो आहे। रोड जा पासा ख़तम थी विया आहिनि ऐं मुख़्तलिफ़ हंधनि ते वॾा खॾा पइजी विया आहिनि। उन करे मुसाफ़िर ऐं ट्रांसपोर्टन में सख्त गिणती आहे। ये बिल्कुल छोटी रोड है, इधर सवारी ज्यादा है, 3-4 मिले हैं इधर करने वाले। ये तो बहुत अरसे से जब हम छोटा था ना उस टाइम ये ऐसे रोड चल रहा है। डेली ईअं सम्झो 8-10 ज़िंदगियूं ज़ाया पियो थियनि। उन जो कारण छा आहे? ऐं साईं नवीद के अर्ज़ु कंदसि, साईं तव्हां थोरो ॾिसो, MP अब्दुल करीम साहब तव्हां ॾिसो, तव्हां मथे ॻाल्हाए सघो था ऐं चई सघो था त यार घटि में घटि रोज़ानी असांजे रोड ते 5 खां 10 जेको सो लाश कजनि था, आख़िर उहे बि कंहिंजा औलाद आहिनि। माण्हू रस्ते ते हली नथो सघे। कल्ह असां पाण रस्ते ते अचूं पिया, पहिरीं ॿिए गेर खां माण्हू गाॾी हलाए नथो सघे। रस्ते जूं जेके साइडूं आहिनि सफ़ा ख़तम थी वियूं आहिनि। इंतिज़ामिया खे इहा ई गुज़ारिश कंदासीं त महिरबानी करे इहो साइडुनि जो कमु करायो वञे, जो का गाॾी माण्हू हेठि त लाहे। इहो रोड मुकमल तौर ते तबाह आहे ऐं हिन रोड केतिरी क़ीमती जानियूं जेके सही गिड़काए चुको आहे। असांजो पंहिंजो जमाली बिरादरी जा माण्हू 8 क़ीमती जानियूं जेके ज़ाया थी वियूं हिते हिन ई रोड ते। कुर्बत बिरादरी सां हींअर 2 ॾींहं अॻु में जेको सो इहो वाक़ियो अफ़सोसनाक पेश आयो आहे त हिन जी जेका सूरत हाल आहे उहा इंतिहाई रोड जी रहम जोगी आहे। असां तक जे MNA सैयद नवीद कमर ज़मा शाह MP अब्दुल करीम सोमरो खां मुतालबो था कयूं त खुदारा ही जेको रोड आहे जल्दी नोटिस वठी हिन खे रोड खे तमीर करायो वञे। रोड जी ख़राब हालत सबबि हितां गाॾियुनि जो गुज़रण इंतहाई ख़तरनाक बणिजी वियो आहे। ख़ासि करे नओं मेल, कपूर मोरी ऐं सठिया स्टॉप समेत मुख़्तलिफ़ हंधनि ते हादसा मामूल बणियल आहिनि, जंहिं करे केतिरियूं इंसानी जानियूं मौत जो ख़ारिज बणिजी चुकियूं आहिनि, जॾहिं त ट्रांसपोर्टनि खे पिणु वॾे पैमाने ते नुक़सानु थी रहियो आहे। पर उन जे बावजूदि हाईवेज़ खाते तोड़े ज़िले इंतिज़ामिया हिन रोड जी मरमत लाइ के बि उपाउ न वरिता, जॾहिं तक जा चूंडियल नुमाइंदा पिणु हिन अवामी मसइले खां मुकमल लातालुक़ बणियल आहिनि। अहिड़ी सूरत हाल में लखनि माण्हुनि जी सफ़र जो ज़रियो बणियल ही रोड हुकूमत तवजो जो मुंतज़र आहे। कैमरामैन टीम सां गॾु करीम कलोड़ो, SS न्यूज़, बुलड़ी शाह करीम।